Namaste, devotees. Lord Shiva has Lord Chandra on his forehead. Hence, he is also called as Chandrasekhara. In this video, I am chanting a very powerful Chandrasekhara mantra. And by listening to this powerful mantra with devotion for complete 108 times, all types of problems will be solved. Mrityu Bhaya, that is fear of death, will go away and Navagraha doshas will be removed. Before listening to the mantra, if you are new to the channel, subscribe the channel, press the nearby bell icon and select all options. Also comment as Om Shri Chandrasekharaya Namaha. मत्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् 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 मत्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम्
पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् बत्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् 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 पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम्
भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम्
पङ्कजासन पद्मलोचन पूजिताङ्घ्रिसरोरुहम् बत्तवारण मुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् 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 पङ्कजासन पद्मलोचन पूजिताङ्घ्रिसरोरुहम्
भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् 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 भक्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम्
पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम् बत्तवारणमुख्यचर्मकृतोत्थरीयमनोहरम् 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 पङ्कजासनपद्मलोचनपूजिताङ्घ्रिसरोरुहम्